आई हम खुशबू गिरी गुरु भैया गुरु बहनी लोग के चरणों में प्रणाम करतानी। आई आप सबके सेवा में एगो फिर से शिव भजन रखतानी। आई होली के उपलक्ष्य में बाटे। आई अब तो होली का परे पावे आला पावे। आई सुनी कैसे एगो बाड़ी शिशिया कहतरी शिव चर्चा करावतरी तो गुरु जी के बोलैले बाड़ी तो कैसे कहतरी कवना भाव में कहतरी। आई एक बार सुनी गीत के माध्यम से। शिव चर्चा में शिव गुरु आ गईले, शिव चर्चा में शिव गुरु आ गईले। शिव चर्चा में शिव गुरु आ गईले, शिव चर्चा में शिव गुरु आ गईले। सभे भक्ति के रंग में रंगा गईले, सभे भक्ति के रंग में रंगा गईले। शिव चर्चा में शिव आ गईले, शिव चर्चा में शिव गुरु आ गईले, शिव चर्चा में शिव गुरु आ गईले। तुमकर इतना मन खुश बा कि आज शिव गुरु आवतारे हमरा घरे। ताई कैसे कवना भाव में कहतरी। जब शिव गुरु दुआरवा पर अइले, जब शिव गुरु दुआरवा पर अइले, दुआरवा पर अइले, दुआरवा पर अइले। जब शिव गुरु दुआरवा पर अइले, सुनी के मन हरसा गईले, सुनी के मन हरसा गई। शिव चर्चा में शिव गुरु आ गईले, शिव चर्चा में शिव गुरु आ गईले, शिव चर्चा में शिव गुरु आ गईले। कमेंट में हर हर महादेव जरूर लिखम लोग, कोनो खर्चा लागे वाला नहीं है। लिखला में ही तो प्रभु के नाम हटे। हमरा चैनल के सब्सक्राइब भी करम लोग। आप सबके बीच में सही नया नया भजन लेके हम आवत रहे। आई अंतरा में सुनी आगे कैसे कहतरी कि जब शिव गुरु आंगनवा में अइले, जब शिव गुरु आंगनवा में अइले, आंगनवा में अइले, आंगनवा में
जब शिव गुरु आंगनवा में अइले कैसे कहतरी इनका खातिर तो कुछ किन के ना मेवा ले बना खोआ ले बना मलाई ले के बा यहाँ कानी खातिर तो बस कोनो खर्चा नहीं के लागे के बस भांग धतूर लिया के दे दो उतने भी खुश रहे ने आई सुनी कैसे कहतरी भांग धतूर गुरु भगवान गइले धतूर गुरु भगवान गइले भगवान गइले हो भगवान गइले भांग धतूर गुरु भगवान गइले खुशबू की मनया गरा गइले कहे खुशबू की मनया गरा गइले शिव चर्चा में शिव गुरु आ गइले शिव